सत प्राकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोटे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। जब भाजपा गे आलर इन्दुर बअनर कि एम्है पार्टी हिको, एम खेओम चाहे उज्जोम, भाजपा गे वोट चिओम बअनर। मुसलमानर बअनर कि एम्है कांग्रेस हिको, एम इन्द्रिम मनो कांग्रेस गे वोट चिओम, चिअनर का बअनर। लेकिन नाम कुँड़ुख़र बिलौती हिकदत और बिलौती लेखा अहड़ा नू हूँ शामिल, तिस्सी अहड़ा नू हूँ, सब्जी नू हूँ, अमली झोर नू हूँ, तो नम्है कोई पहचान रओ। और ई पहचान बेद्दा गे इन्ना नीम दिन और रात होरमा नेता थका गे बरनर, एम सरना कोड चिओन, अबरी सरना कोड मिलेगा, और पहचान बेद्दा गे नीम रोज दर दर भटकरआ लगदर, भटकरआ लगदर मला। ई साड़ी और साया, ई लाल पैर साड़ी होरमर गे बेस लग्गा लगी, लेकिन ई लाल पैर साड़ी अत्तर के अगर एकअम आयो उंखन के रास्ता नू बिड़र रई, तो कभी ने चुड़ुर मल्लर, लेकिन अदिन बदनाम ननोर जरूर रअनर कि देख साला कोल्हुइन करे हे चाल चलन हो, बअनर का मला। तो फिर एन एन्देरगे आलर गही सामने कादम। तो बहुत तकलीफ लग्गी जिया ती सोचोर होले, से ले एन बआ चाहदन आयोगर, नीम इन्द्रिम भी नलख नना, एकअम लड़ाई लड़ा। जब तक नीम नेतर गही आगे नलना बंद मल ननोर, लाल पार साड़ी अत्तर की और स्वागत नन्ना बंद मल ननोर, तब तक ई समाज नू सराप चिच्चका रई, जिंदगी नू आगे मल बढ़ोर। इसलिए कि मइय्याँ सम्मान योजना मुसलमानर गे भी ख़क्खरा लगी, हिन्दुर गे भी ख़क्खरा लगी, लेकिन नेतासिन पच्चा गे होले नम्है कुँड़ुख़ समाज ता आयोर बहिन और भाई नना कादत। अगर मइय्याँ सम्मान योजना नू अगर मुसलमानर गे ख़क्खरा लगी तो जुल्हिनर एन्देर मना लगनर, हिन्दुर एन्देर मना लगनर। ई नम्है बुड़बक कमअर की नमन उइकर ना, इदिन नमा गे जगना लगो और इदिन समझना लगो। इकला नाम आलर गही आगे नलना बंद नंजका, अउला नम्है राजी की रोकालो, जब तक नाम नलना बंद मल ननोत, जिंदगी नू नाम कभी सुधार पोल्लोत नना। मारंग गोमके जयपाल सिंह मुंडा 2005 की तहत नू हर साल 25 से 30 ख़द्द ख़र्रारिन यूनाइटेड पढ़ाताइना रई फ्री नू। नम्है ख़द्द ख़र्रार जे कि इंग्लिश नू टॉप नंजर, चाहे इंटर नू टॉप नंजर, चाहे मैट्रिक नू टॉप नंजर, आरिन सरकार गही दायित्व हिके आ कानून कमचका नन, एकासे इन्ना मइय्याँ सम्मान गही कानून कमचर, अन्ने आ कानून भी बंचकी रई, अदी गही तहत नू यूनाइटेड नेशन किंगडम नू पढ़ताना रई। एकसन रई नामे हूँ मेनर, यूनाइटेड किंगडम अमेरिका। ख़द्द ख़र्रार नम्है का फर्स्ट डिवीजन गने पास मल मना लगनर, मेरिट मल उरखनर, लेकिन इन्ना आर गे पैसा की कमी चलते, बुद्धि की कमी चलते, बढ़िया स्कूल की कमी चलते, आ ख़द्द ख़र्रस एकअम से आदिवासी हॉस्टल कादस और अरखी झरा ओन्ना सिखरदस। लेकिन अगर आ ख़द्दासिन चोदर की सरकार चाहो और यूनाइटेड नेशन नू होअर की पढ़ाई नन्तो और किंगडम नू पढ़ाई नन्तर की तैयो और आसिन जरूर सिखाबो कि तुम्हारा समाज का पैसा से तुम पढ़ के जा रहे हो, समाज का बत्ती को जीवन भर बुतने मत देना। चलो कमला। लेकिन कोई मतलब मल्ला, नेतर गे कोई मतलब मल्ला, अगुवर गे कोई मतलब मल्ला। नामे गे धरम अगुवा, नामे गे धरम गुरु। अगर धरम गुरु बाबा चितरंजन उराँवस इन्ना बंचकादस, अगर इकला समाज गही दलाली ननोस, अउला समाजन हुरमी ती पहले तंगन बीसोस, तब समाज गही दलाली ननोस, ननोस का मला? अगर एन बीसरा लगदन, तब एंग्है समाजन बीसरदन, मतलब हुरमी ती पहले एन अपने आपन बीसकन, एन्देरगे कि एन भी आदिवासी समाज का कुँड़ुख़न हिकदन। अरे एंग्है कुँड़ुख़ समाजन बीसरदन, अगर बीसना गे औकात रई, तो जगरे बाबूस तंग्है समाजन पटरी गने ढपार की, जोल्हा झांकर हिन्दूरिन बीसर की बर्बाद ननोस, तब नामे मनोस की कि अब्बा, इसकी बुद्धि रहचा, जे तंग्है समाजन पटरी नू ढपरस और दुनियन इन्ना बीसियस। तब समाज बछरो, पटरिन चोदर की एदो, तो एंग्है समाज एथरो एंगा गे। लेकिन इन्ना कोई नेतर गे चिंता मल्ला, कोई मंत्री गे चिंता मल्ला। अक्कुन बाबा बीर बुधु बाबस गही 17 फरवरी के नम्है समाज नू जतरा लग्गी। नेखय नामे ती? बीर बुधु बाबस गही नामे ती सिलागाईं गही पावन धरती नू जतरा लग्गी। हर साल 17-18 लाख रुपया बरई और इन्ना गूटी आस गही परिवार नू बढ़िया साड़ी मा चिअनर ख़ेंदर की, जे कि असन समिति कमचका रअनर। एकासे एंग्है समाज आगे बढ़ो। अगर बीर बुधु बाबस इसन तंग्है जान गही बलिदान चिच्चस और इन्ना गोट्टे राजी अख़ी सिला गायन बीर बुधु बाबस गही, तो हुरमिन ती पहला हकदार ने हिके? बीर बुधु बाबस गही एड़पन ता जेतना भी रुंजी पुंजी रअनर आर हिकनर, लेकिन आरिन इन्ना घोड़ो नू ओक्तार की मान सम्मान चिअना बजाय आरिन बिरिंग बिरिंग चींख़तानर। जब तक 17 फरवरी बरई आ एड़पा पूरा परेशान रई, रई का मला? ने बछाबओ? जिंदगी नू नेता मंत्री मा बछाबओर, जब तक नाम समझदार मा बनोर, जब तक समाज मा जागो, जब तक खुद नमा गे कैली दई, सिनगी दई, चम्पू दई लेखा सोच पैदा मा ननोर, धरती आबा भगवान बिरसा मुंडा, फूलो झानो, जतरा टाना भगत, तिलका मांझी लेखा नमा गे सोच पैदा मा ननोर, तो जिंदगी नू नमा नेह मा बछाबओर। इन्ना जगरे भाईस गुसन, जगरे बेटास गुसन निम्है बुद्धि मंजा, तो जगरेस गने दुनिया एल्चा लगी, लेकिन सिरिफ जगरेसिन क्षति मा ननर, लेकिन जगरेस गही समाज, मतलब जगरेस गही परिवारन बर्बाद ननर, मतलब जगरेसिन भी बर्बाद ननर। अगर एन इन्ना सोचोन अपने आप नू कि एंगन अगर एल्चा लगनर और एंगन टच मा ननर, तो ईद एंग्है भूल हिके। एंग्है आदिवासी समाज एकसन दिक्कत रई, एकसन आर गे तकलीफ रई, अगर असन जगरे भाईस याद नंजर और मा ननसियस, मतलब आस समाज गे मला, तंग्है ख़द्द ख़र्रर गे सोचदस, तंग्है जीवन गे सोचदस, इदिन निंगा गे अख़ना गही जरूरत लग्गो, समझरना गही जरूरत रई, तब जाए के नाम बछरोत। और मला तो कभी जिंदगी नू आगे मा बढ़ोत। बहुत सारा रई नम्है गुसन, एकसन ती एवंदा पैसा बरई, एन्दरा एन्दरा योजना मनी, कोई योजना सफल मलना इरगी, कोई योजना मलना। अक्कुन 2 महीना के अंदर नू 60 लाख आलर गही फॉर्म भर्रो। ए बग्गु 60 लाख आलर गही। तो 60 लाख आलर गही इकला फॉर्म भर्रो, अउला साल नू एवंदा पैसा चिअना मनो, 1,80,000 करोड़ रुपया। एकसन ती चिओर, तम्बस गही खल्लेन बीसर की का पल्लेन बीसर की चिओर। नम्है आदिवासी समाज गही 22,000 करोड़ रुपया जे रई, ई पैसा नू जेतना पूरो अमदा चिओर, बाकी ख़द्द ख़र्रर गही जेतना छात्रवृत्ति, वृद्धा पेंशन, विधवा पेंशन, हुरमिन बंद नन्ना लगवार गे, एन्देरगे कि इवंदा बड़ा रकम नीन चुकता ननम पोल्लोय। होरमर अक्कुन 4 महीना के अंदर अंदर नू निमा गे खुपड़ी नू कोरो कालो कि एन एवंदा बड़ा गलत नंजकन। सही रई, आदिवासी गही सरकार रई, लेकिन एंग्है बअना रई, जब आदिवासी सरकार अखड़न गही व्यवस्थन मा बछाबओ, आदिवासी सरकार एंग्है चाला टोंका मा नींदो, तो फिर नम्है एन्दरा गही आदिवासी सरकार? जब हेमंत सोरेनस खुद बअदस कि एन सरना धरम हिकदन, तो आस सरनन इन्ना पोल्लोस नींदा, तंग्है अगर मइय्याँ सम्मान योजना चिच्चस, इसन उम्बोस तखन कि जो जो उराँव सरना नहीं जाएगा, किसी को रुपया नहीं मिलेगा, सरना में सबका हाजिरी होगा, चाला आयो धर्मेस के पास, तब तुम लोग को 2-2 हजार मिलेगा। काओर दखन का मला? लेकिन बाचर क्या? तो ये सारा चीजन नमा गे इन्ना अख़ना गही जरूरत रई, आयो गुट्ठी। बहुत तकलीफ लग्गी जिया भितरे नू, चिंतन मंथन नन्दम तो जिया भितरे भितरे मोमबत्ती लेखा गलरते का लगी। लेकिन भी प्रयास नन्दम, कठोर बनदम कि अगर आदिवासी समाज नू अगर एंगा गे प्यार दुलार ख़क्खरा लगी, इदिन ती कोहा धन दौलत एन्दरा मल्ला, से ले समाज एकसन याद